पहल तो फरमाई दीजिएगा कि सर 5 रुकनी बेंच में चीफ जस्टिस खुद मौजूद थे, जस्टिस एजाजुल एहसन भी मौजूद थे, जिन्होंने ये फैसला दिया था कि कोई भी बिलवास्ता या बिला वास्ता केस हो अगर तहरीक इंसाफ के चेयरमैन का, तो वो जस्टिस काजी फायज ईसा नहीं सुनेंगे, उस बेंच का हिस्सा नहीं होंगे। क्या ये भूल गए चीफ जस्टिस साहब जब ये बेंच फॉर्म कर रहे थे और जस्टिस काजी फायज ईसा साहब को भी इसका हिस्सा बना लिया? ऐसे जस्टिस फायज ईसा आज जो बेंच छोड़ के गए हैं वो ना तो इस वजह से कि उनको किसी ने पॉइंट आउट किया या उन्होंने खुद याद था वो ऑर्डर सुप्रीम कोर्ट का, ना ही उस पर इन्हिसार करते हुए उठ के गए हैं, ना ही ये हमारी जानिब से ये इतराज लिया गया पिटिशनर की जानिब से, किसी भी पिटिशनर की जानिब से कि वो वहां ना तशरीफ रखे, ना ही रिस्पॉन्डेंट ने इतराज किया कि आप तशरीफ ना रखें। इनफैक्ट मेरे ख्याल में कम अज कम मेरे ज़हन से तो ये फैसला आपने दुरुस्त फरमाया कि फैसला था, पर मेरे ज़हन से तो ये ओझल हो चुका था। ये फैसला मुझे याद नहीं था खुद भी इस फैसले का कि एक बेंच ने ये फैसला किया था कि काजी साहब ना सुने किसी ऐसे केस को जिसमें कासिम के अब्बा का केस हो। जो आप भी एक बड़ी यूनिक पोजीशन में, अभी आप गुफ्तगू सुन रहे थे, मैंने इरफान कादर साहब से भी, उन्होंने बहुत चीजें ऑन रिकॉर्ड रखी, मगर यू आर ऑल्सो पॉलिटिशियन, यू आर ऑल्सो कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट, मामलात को आप समझते हैं। आपको लगता है कि एक बहुत बड़ा मौका गवा दिया जस्टिस काजी फायज ईसा साहब ने? देखो, मैंने तो बड़ी मिन्नत की, मैंने तो काजी साहब की मिन्नत की और तारिक साहब की। मैंने ये यहां तक कह गया, मैंने कहा कि मैं आप सबसे और जितने वकला यहाँ बैठे हैं शायद सबसे उम्र रसीदा हूँ और आप में से कोई भी नहीं जो मेरे से कम अज कम 12 या 13 साल छोटा ना हो। तो मैं एक बड़े भाई की तौर पे ये मिन्नत आपकी करता हूँ। ये बहुत अहम मामला है, फौजी अदालतों का मामला है, इंट्रूजन इनटू सिविल सोसाइटी एंड सिविल राइट्स है ऑन टू दैट, और बड़ा डिस्क्रेशनरी और आर्बिट्ररी फैसला होता है हर फौजी रेफरेंस टू द फौजी अदालत जो रेफर कर रहा होता है, और आपकी हमें जरूरत है इस वक्त। मैंने ये भी कहा, मैंने कहा आपकी फ्रैंकली दिल खोल के मैंने बात की, मैंने कहा आप के 2 धड़े जो है उनका आपस में एक झगड़ा है उसमें घर के अंदर। तो मुझे काजी साहब कहना है कि घर ना कहें ये सुप्रीम कोर्ट है। मैंने कहा सुप्रीम कोर्ट कह लें या घर कह लें, आपस का एक बाहमी झगड़ा है जिसमें मैं खुद 20-25 साल से ये लगा हुआ हूं कि 184(3) की अपील होनी चाहिए, और ये भी कि इसकी जो है बेंच कॉन्स्टिट्यूशन की भी जो है वो राइट चीफ जस्टिस की रिस्ट्रिक्ट होनी चाहिए, और 20-25 साल से लगे हुए हैं। लेकिन ये इसके लिए कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट मैं समझता होंगी, पर इस वक्त आपके इदारे पे, आपके घर पे, आपके सुप्रीम कोर्ट पे बाहर से हमला हो रहा है। तो इस वक्त खुदा के वास्ते आप उसको भुलाए, अपने इंटरसी जो इख्तलाफात है उसमें हम आपके साथ हैं। अगर चीफ जस्टिस को आपने डिस्क्रेशनरी पावर से महरूम करना है, किसी की भी नहीं होनी चाहिए। और उमरत आप बंदियाल साहब बैठे हुए थे जब मैं ये कह रहा था, तो मैंने कहा कि ये आपके लिए हमारे लिए बड़ा आज इन जजेस का बेंच बैठ गया, फुल कोर्ट है, बिकॉज ऑल जजेस who are available today in Islamabad, who are available today, are parts of this bench. Chief Justice could only have done that. Now you can walk away from this on your own motion, on your own will. But यहाँ तो आके बैठ गए, आप बैठे रहे और केस का कोई फैसला कर दे, कुछ रिलीफ हो जाए, तो अगर आप मुनासिब समझते तो रिलीफ दे दे, पर हमें सुन तो लें, आप बैठ के सुने, हमें आपके कोई एतराज नहीं है। बाद में मंसूर अली शाह साहब जब रीअसेंबल हुआ तो मंसूर अली शाह साहब ने सबसे पूछा ओपन कोर्ट में कार्रवाई दोबारा शुरू होने से पहले कि जब 7 मेंबर बैठे कि भाई मेरी रिश्तेदारी है जवाद ख्वाजा साहब से, जो अब एक पिटिशनर हो गए, साबिक चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट से, वो अब पिटिशनर हो गए, तो मेरी उनसे रिश्तेदारी है, किसी को कोई एतराज तो नहीं है। सब वकला से पूछा, जो उन्होंने कहा कोई भी मौजूद हो
اس کو اعتراض تو نہیں. ہم نے کہا جی بالکل کوئی اعتراض نہیں, آپ بیٹھے. اور انہوں نے کہا نہیں وہ دھڑے پر نہیں. میں نے کہا جی کوئی نہیں ہے, آپ پہ کوئی اعتراض نہیں. ہم تو چاہتے ہیں زیادہ سے زیادہ ججز بیٹھے, ہر سوچ رکھنے والے ججز بیٹھے. ہم تو پہلے سے چاہتے تھے کہ فل کورٹ ہو جائے, لیکن آج ہو گیا فل کورٹ, تو اس کو اٹ واز اے گڈ پرومسنگ اسٹارٹ ٹو اے نیو ان اے نیو ڈائریکشن, اینڈ اٹ وڈ ہیو اسٹرینتھن دی سپریم کورٹ آلسو, اینڈ اٹ وڈ ہیو اسٹرینتھن the incoming chief justice who is going to be taking over in September. اس کی بھی اسٹرینتھ بڑھتی, پر وہ نہیں مانے قاضی فیض صاحب بھی اور طارق صاحب بھی. ابھی آپ نے اعتزاز صاحب سنا, حکومت تو کہہ رہی ہے کہ ممکن ہے کہ جو ریکارڈ ہم سے مانگا جا رہا ہے وہ ہم نہ فراہم کریں, نہ دیں, اور کیونکہ بینچ ہی غیر قانونی ہے تو فیصلہ بھی وائڈ ہوگا. یہ تو صورتحال بد سے بدتر ہوتی چلی جا رہی ہے. ہاں, حکومت میں تو پچھلی دفعہ بھی میں تو بڑا حیران تھا کہ اس طرح کا تو میری توقع سے باہر تھا بالکل, کہ بالکل ہر شرم و حیا جو ہوتی ہے باہمی طور پہ آپس میں بھی ہونی چاہیے, اور انٹرا پارٹی بھی ہونی چاہیے, انٹر پارٹی بھی ہونی چاہیے, انٹر انسٹیٹیوشن بھی ہونی چاہیے. وہ سب کو لپاٹ کے پھینک کے, اور جس طرح وزراء خواجہ محمد آصف اور وہ دیگر وزراء, وہ اپنا رانا ثناء اللہ اور خود اسپیکر صاحب جو بڑا دھیما آدمی ہے, یہ اڑ گئے کہ جی ہم نے سپریم کورٹ کی بات ہی نہیں مانتے. ہم سپریم کورٹ ہی کو نہیں مانتے کیونکہ وہاں سپریم کورٹ تھا 3 ججز بینچ جو تھا, دیٹ واز دا سپریم کورٹ, 5 ججز بینچ, 5 ججز. عرفان قادر صاحب بھی آج اور وہ پہلے اپنے فیصلے میں پہلا جملہ ہی جو استعمال کرتے ہیں, وچ از ان ریکگنیشن آف دیئر 5 member bench, including the minority, کہ by a majority of 3 against 2, we are giving the following judgment. By a majority of 3 versus 2. اب وہ خود مان رہا ہے کہ ہم 5 ججز ہیں, 5 کا بینچ ہے, 2 نے اختلاف کیا ہے. وہ 2 جا کے 4 میں بھی مل جاتے ہیں بعد میں. وہ 2 کو جو پہلے ریکیوز کر گئے جنہوں نے سنا ہی نہیں, ترمین اللہ صاحب اور یا فریدی صاحب, انہوں نے سنا ہی نہیں, ان کے ساتھ یہ 2 مل کے کہتے ہیں 4 کا بینچ ہو, 4 کی اکثریت ہوگی, 4-3 یعنی 7 کا جج تھا اور بینچ تھا, اور 3 کا بینچ ہی نہیں تھا. حالانکہ 2 لکھ کے آئے تھے کہ یہ بائی میجورٹی آف 3 to 2 یعنی 5 ججز کا بینچ ہے, یہ اکثریت 3 کی ہے اور ہم 2 ہیں. تو وہ بھی انہوں نے یہ جو شروع ہو گیا نا, یہ میاں صاحب میں آپ کو یاد ہوگا ان کے پہلے یا دوسرے ٹینیور میں بھی انہوں نے سجاد علی شاہ صاحب کی جو عدالت پہ حملہ ہوا تھا بند کیا تھا, اور ان پہ جو دباؤ ڈالا تھا اور پھر ان کو آئسولیٹ کیا تھا, پھر میجورٹی ججز سے ان کو سپریم کورٹ سے خارج کر دیا تھا. وہ ہی از great political mind and strategist, I'm sure, who's been 3 times Prime Minister, 4th time also Prime Minister, because his brother was his proxy. اب ذرا کچھ پر کھلا رہے ہیں وہ شہباز شریف صاحب, but basically تو he came in as a proxy for his brother.